ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। मंत्रलक्ष्म्ये नमः। मायालक्ष्म्ये नमः। मतिप्रदायै नमः। मेधालक्ष्म्ये नमः। मोक्षलक्ष्म्ये नमः। महीप्रदायै नमः। वित्तलक्ष्म्ये नमः। मित्रलक्ष्म्ये नमः। मधुलक्ष्म्ये नमः। कांतिलक्ष्म्ये नमः। कार्यलक्ष्म्ये नमः। कीर्तिलक्ष्म्ये नमः। करप्रदायै नमः। कन्यालक्ष्म्ये नमः। कोशलक्ष्म्ये नमः। काव्यलक्ष्म्ये नमः। कलाप्रदायै नमः। गजलक्ष्म्ये नमः। गन्धलक्ष्म्ये नमः। गृहलक्ष्म्ये नमः। गुणप्रदायै नमः। जयलक्ष्म्ये नमः। जीवलक्ष्म्ये नमः। जयप्रदायै नमः। दानलक्ष्म्ये नमः। दिव्यलक्ष्म्ये नमः। दीपलक्ष्म्ये नमः। दयाप्रदायै नमः। धनलक्ष्म्ये नमः। धेनुलक्ष्म्ये नमः। धनप्रदायै नमः। धर्मलक्ष्म्ये नमः। धैर्यलक्ष्म्ये नमः। द्रव्यलक्ष्म्ये नमः। धृतिप्रदायै नमः। नभोलक्ष्म्ये नमः। नादलक्ष्म्ये नमः। नेत्रलक्ष्म्ये नमः। नयप्रदायै नमः। नाट्यलक्ष्म्ये नमः। नीतिलक्ष्म्ये नमः। नित्यलक्ष्म्ये नमः। निधिप्रदायै नमः। पूर्णलक्ष्म्ये नमः। पुष्पलक्ष्म्ये नमः। पशुप्रदायै नमः। पुष्टिलक्ष्म्ये नमः। पद्मलक्ष्म्ये नमः। पूतलक्ष्म्ये नमः। प्रजाप्रदायै नमः। प्राणलक्ष्म्ये नमः। प्रभालक्ष्म्ये नमः। प्रज्ञालक्ष्म्ये नमः। फलप्रदायै नमः। बुधलक्ष्म्ये नमः। बुद्धिलक्ष्म्ये नमः। बललक्ष्म्ये नमः। बहुप्रदायै नमः। भाग्यलक्ष्म्ये नमः। भोगलक्ष्म्ये नमः। भुजलक्ष्म्ये नमः। भक्तिप्रदायै नमः। भावलक्ष्म्ये नमः। भीमलक्ष्म्ये नमः। भूर्लक्ष्म्ये नमः। भूषणप्रदायै नमः। रूपलक्ष्म्ये नमः। राज्यलक्ष्म्ये नमः। राजलक्ष्म्ये नमः। रमाप्रदायै नमः। वीरलक्ष्म्ये नमः। वार्धिकलक्ष्म्ये नमः। विद्यालक्ष्म्ये नमः। वरलक्ष्म्ये नमः। वर्षलक्ष्म्ये नमः। वनलक्ष्म्ये नमः। वधूप्रदायै नमः। वर्णलक्ष्म्ये नमः। वश्यलक्ष्म्ये नमः। वाग्लक्ष्म्ये नमः। वैभवप्रदायै नमः। शौर्यलक्ष्म्ये नमः। शान्तिलक्ष्म्ये नमः। शक्तिलक्ष्म्ये नमः। शुभप्रदायै नमः। श्रुतिलक्ष्म्ये नमः। शास्त्रलक्ष्म्ये नमः। श्रीलक्ष्म्ये नमः। शोभनप्रदायै नमः। स्थिरलक्ष्म्ये नमः। सिद्धिलक्ष्म्ये नमः। सत्यलक्ष्म्ये नमः। सुधाप्रदायै नमः। सैन्यलक्ष्म्ये नमः। सामलक्ष्म्ये नमः। सस्यलक्ष्म्ये नमः। सुतप्रदायै नमः। साम्राज्यलक्ष्म्ये नमः। सल्लक्ष्म्ये नमः। ह्रीलक्ष्म्ये नमः। आढ्यलक्ष्म्ये नमः। आयुर्लक्ष्म्ये नमः। आरोग्यदायै नमः। श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। मंत्रलक्ष्म्ये नमः। मायालक्ष्म्ये नमः। मतिप्रदायै नमः। मेधालक्ष्म्ये नमः। मोक्षलक्ष्म्ये नमः। महीप्रदायै नमः। वित्तलक्ष्म्ये नमः। मित्रलक्ष्म्ये नमः। मधुलक्ष्म्ये नमः। कांतिलक्ष्म्ये नमः। कार्यलक्ष्म्ये नमः। कीर्तिलक्ष्म्ये नमः। करप्रदायै नमः। कन्यालक्ष्म्ये नमः। कोशलक्ष्म्ये नमः। काव्यलक्ष्म्ये नमः। कलाप्रदायै नमः। गजलक्ष्म्ये नमः। गन्धलक्ष्म्ये नमः। गृहलक्ष्म्ये नमः।
गुणप्रदायै नमः। जयलक्ष्म्यै नमः। जीवलक्ष्म्यै नमः। जयप्रदायै नमः। दानलक्ष्म्यै नमः। दिव्यलक्ष्म्यै नमः। दीपलक्ष्म्यै नमः। दयाप्रदायै नमः। धनलक्ष्म्यै नमः। धेनुलक्ष्म्यै नमः। धनप्रदायै नमः। धर्मलक्ष्म्यै नमः। धैर्यलक्ष्म्यै नमः। द्रव्यलक्ष्म्यै नमः। धृतिप्रदायै नमः। नभोलक्ष्म्यै नमः। नादलक्ष्म्यै नमः। नेत्रलक्ष्म्यै नमः। नयप्रदायै नमः। नाट्यलक्ष्म्यै नमः। नीतिलक्ष्म्यै नमः। नित्यलक्ष्म्यै नमः। निधिप्रदायै नमः। पूर्णलक्ष्म्यै नमः। पुष्पलक्ष्म्यै नमः। पशुप्रदायै नमः। पुष्टिलक्ष्म्यै नमः। पद्मलक्ष्म्यै नमः। पूतलक्ष्म्यै नमः। प्रजाप्रदायै नमः। प्राणलक्ष्म्यै नमः। प्रभालक्ष्म्यै नमः। प्रज्ञालक्ष्म्यै नमः। फलप्रदायै नमः। बुधलक्ष्म्यै नमः। बुद्धिलक्ष्म्यै नमः। बललक्ष्म्यै नमः। बहुप्रदायै नमः। भाग्यलक्ष्म्यै नमः। भोगलक्ष्म्यै नमः। भुजलक्ष्म्यै नमः। भक्तिप्रदायै नमः। भावलक्ष्म्यै नमः। भीमलक्ष्म्यै नमः। भूर्लक्ष्म्यै नमः। भूषणप्रदायै नमः। रूपलक्ष्म्यै नमः। राज्यलक्ष्म्यै नमः। राजलक्ष्म्यै नमः। रमाप्रदायै नमः। वीरलक्ष्म्यै नमः। वार्धिकलक्ष्म्यै नमः। विद्यालक्ष्म्यै नमः। वरलक्ष्म्यै नमः। वर्षलक्ष्म्यै नमः। वनलक्ष्म्यै नमः। वधूप्रदायै नमः। वर्णलक्ष्म्यै नमः। वश्यलक्ष्म्यै नमः। वाग्लक्ष्म्यै नमः। वैभवप्रदायै नमः। शौर्यलक्ष्म्यै नमः। शान्तिलक्ष्म्यै नमः। शक्तिलक्ष्म्यै नमः। शुभप्रदायै नमः। श्रुतिलक्ष्म्यै नमः। शास्त्रलक्ष्म्यै नमः। श्रीलक्ष्म्यै नमः। शोभनप्रदायै नमः। स्थिरलक्ष्म्यै नमः। सिद्धिलक्ष्म्यै नमः। सत्यलक्ष्म्यै नमः। सुधाप्रदायै नमः। सैन्यलक्ष्म्यै नमः। सामलक्ष्म्यै नमः। सस्यलक्ष्म्यै नमः। सुतप्रदायै नमः। साम्राज्यलक्ष्म्यै नमः। सल्लक्ष्म्यै नमः। ह्रीलक्ष्म्यै नमः। आढ्यलक्ष्म्यै नमः। आयुर्लक्ष्म्यै नमः। आरोग्यदायै नमः। श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। मंत्रलक्ष्म्यै नमः। मायालक्ष्म्यै नमः। मतिप्रदायै नमः। मेधालक्ष्म्यै नमः। मोक्षलक्ष्म्यै नमः। महीप्रदायै नमः। वित्तलक्ष्म्यै नमः। मित्रलक्ष्म्यै नमः। मधुलक्ष्म्यै नमः। कान्तिलक्ष्म्यै नमः। कार्यलक्ष्म्यै नमः। कीर्तिलक्ष्म्यै नमः। करप्रदायै नमः। कन्यालक्ष्म्यै नमः। कोशलक्ष्म्यै नमः। काव्यलक्ष्म्यै नमः। कलाप्रदायै नमः। गजलक्ष्म्यै नमः। गन्धलक्ष्म्यै नमः। गृहलक्ष्म्यै नमः। गुणप्रदायै नमः। जयलक्ष्म्यै नमः। जीवलक्ष्म्यै नमः। जयप्रदायै नमः। दानलक्ष्म्यै नमः। दिव्यलक्ष्म्यै नमः। दीपलक्ष्म्यै नमः। दयाप्रदायै नमः। धनलक्ष्म्यै नमः। धेनुलक्ष्म्यै नमः। धनप्रदायै नमः। धर्मलक्ष्म्यै नमः। धैर्यलक्ष्म्यै नमः। द्रव्यलक्ष्म्यै नमः। धृतिप्रदायै नमः। नभोलक्ष्म्यै नमः। नादलक्ष्म्यै नमः। नेत्रलक्ष्म्यै नमः। नयप्रदायै नमः। नाट्यलक्ष्म्यै नमः। नीतिलक्ष्म्यै नमः। नित्यलक्ष्म्यै नमः। निधिप्रदायै नमः। पूर्णलक्ष्म्यै नमः।
पुष्पलक्ष्म्ये नमः पशुप्रदायै नमः पुष्टिलक्ष्म्ये नमः पद्मलक्ष्म्ये नमः पूतलक्ष्म्ये नमः प्रजाप्रदायै नमः प्राणलक्ष्म्ये नमः प्रभालक्ष्म्ये नमः प्रज्ञालक्ष्म्ये नमः फलप्रदायै नमः बुधलक्ष्म्ये नमः बुद्धिलक्ष्म्ये नमः बललक्ष्म्ये नमः बहुप्रदायै नमः भाग्यलक्ष्म्ये नमः भोगलक्ष्म्ये नमः भुजलक्ष्म्ये नमः भक्तिप्रदायै नमः भावलक्ष्म्ये नमः भीमलक्ष्म्ये नमः भूर्लक्ष्म्ये नमः भूषणप्रदायै नमः रूपलक्ष्म्ये नमः राज्यलक्ष्म्ये नमः राजलक्ष्म्ये नमः रमाप्रदायै नमः वीरलक्ष्म्ये नमः वार्धिकलक्ष्म्ये नमः विद्यालक्ष्म्ये नमः वरलक्ष्म्ये नमः वर्षलक्ष्म्ये नमः वनलक्ष्म्ये नमः वधूप्रदायै नमः वर्णलक्ष्म्ये नमः वश्यलक्ष्म्ये नमः वाग्लक्ष्म्ये नमः वैभवप्रदायै नमः शौर्यलक्ष्म्ये नमः शान्तिलक्ष्म्ये नमः शक्तिलक्ष्म्ये नमः शुभप्रदायै नमः श्रुतिलक्ष्म्ये नमः शास्त्रलक्ष्म्ये नमः श्रीलक्ष्म्ये नमः शोभनप्रदायै नमः स्थिरलक्ष्म्ये नमः सिद्धिलक्ष्म्ये नमः सत्यलक्ष्म्ये नमः सुधाप्रदायै नमः सैन्यलक्ष्म्ये नमः सामलक्ष्म्ये नमः सस्यलक्ष्म्ये नमः सुतप्रदायै नमः साम्राज्यलक्ष्म्ये नमः सल्लक्ष्म्ये नमः ह्रीलक्ष्म्ये नमः आढ्यलक्ष्म्ये नमः आयुर्लक्ष्म्ये नमः आरोग्यदायै नमः श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। मंत्रलक्ष्म्ये नमः मायालक्ष्म्ये नमः मतिप्रदायै नमः मेधालक्ष्म्ये नमः मोक्षलक्ष्म्ये नमः महीप्रदायै नमः वित्तलक्ष्म्ये नमः मित्रलक्ष्म्ये नमः मधुलक्ष्म्ये नमः कान्तिलक्ष्म्ये नमः कार्यलक्ष्म्ये नमः कीर्तिलक्ष्म्ये नमः करप्रदायै नमः कन्यालक्ष्म्ये नमः कोशलक्ष्म्ये नमः काव्यलक्ष्म्ये नमः कलाप्रदायै नमः गजलक्ष्म्ये नमः गन्धलक्ष्म्ये नमः गृहलक्ष्म्ये नमः गुणप्रदायै नमः जयलक्ष्म्ये नमः जीवलक्ष्म्ये नमः जयप्रदायै नमः दानलक्ष्म्ये नमः दिव्यलक्ष्म्ये नमः दीपलक्ष्म्ये नमः दयाप्रदायै नमः धनलक्ष्म्ये नमः धेनुलक्ष्म्ये नमः धनप्रदायै नमः धर्मलक्ष्म्ये नमः धैर्यलक्ष्म्ये नमः द्रव्यलक्ष्म्ये नमः धृतिप्रदायै नमः नभोलक्ष्म्ये नमः नादलक्ष्म्ये नमः नेत्रलक्ष्म्ये नमः नयप्रदायै नमः नाट्यलक्ष्म्ये नमः नीतिलक्ष्म्ये नमः नित्यलक्ष्म्ये नमः निधिप्रदायै नमः पूर्णलक्ष्म्ये नमः पुष्पलक्ष्म्ये नमः पशुप्रदायै नमः पुष्टिलक्ष्म्ये नमः पद्मलक्ष्म्ये नमः पूतलक्ष्म्ये नमः प्रजाप्रदायै नमः प्राणलक्ष्म्ये नमः प्रभालक्ष्म्ये नमः प्रज्ञालक्ष्म्ये नमः फलप्रदायै नमः बुधलक्ष्म्ये नमः बुद्धिलक्ष्म्ये नमः बललक्ष्म्ये नमः बहुप्रदायै नमः भाग्यलक्ष्म्ये नमः भोगलक्ष्म्ये नमः भुजलक्ष्म्ये नमः भक्तिप्रदायै नमः भावलक्ष्म्ये नमः भीमलक्ष्म्ये नमः भूर्लक्ष्म्ये नमः भूषणप्रदायै नमः रूपलक्ष्म्ये नमः राज्यलक्ष्म्ये नमः
राजलक्ष्म्यै नमः रमाप्रदायै नमः वीरलक्ष्म्यै नमः वार्धिकलक्ष्म्यै नमः विद्यालक्ष्म्यै नमः वरलक्ष्म्यै नमः वर्षलक्ष्म्यै नमः वनलक्ष्म्यै नमः वधूप्रदायै नमः वर्णलक्ष्म्यै नमः वश्यलक्ष्म्यै नमः वाग्लक्ष्म्यै नमः वैभवप्रदायै नमः शौर्यलक्ष्म्यै नमः शान्तिलक्ष्म्यै नमः शक्तिलक्ष्म्यै नमः शुभप्रदायै नमः श्रुतिलक्ष्म्यै नमः शास्त्रलक्ष्म्यै नमः श्रीलक्ष्म्यै नमः शोभनप्रदायै नमः स्थिरलक्ष्म्यै नमः सिद्धिलक्ष्म्यै नमः सत्यलक्ष्म्यै नमः सुधाप्रदायै नमः सैन्यलक्ष्म्यै नमः सामलक्ष्म्यै नमः सस्यलक्ष्म्यै नमः सुतप्रदायै नमः साम्राज्यलक्ष्म्यै नमः सल्लक्ष्म्यै नमः ह्रीलक्ष्म्यै नमः आढ्यलक्ष्म्यै नमः आयुर्लक्ष्म्यै नमः आरोग्यदायै नमः श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। मंत्रलक्ष्म्यै नमः मायालक्ष्म्यै नमः मतिप्रदायै नमः मेधालक्ष्म्यै नमः मोक्षलक्ष्म्यै नमः महीप्रदायै नमः वित्तलक्ष्म्यै नमः मित्रलक्ष्म्यै नमः मधुलक्ष्म्यै नमः कान्तिलक्ष्म्यै नमः कार्यलक्ष्म्यै नमः कीर्तिलक्ष्म्यै नमः करप्रदायै नमः कन्यालक्ष्म्यै नमः कोशलक्ष्म्यै नमः काव्यलक्ष्म्यै नमः कलाप्रदायै नमः गजलक्ष्म्यै नमः गन्धलक्ष्म्यै नमः गृहलक्ष्म्यै नमः गुणप्रदायै नमः जयलक्ष्म्यै नमः जीवलक्ष्म्यै नमः जयप्रदायै नमः दानलक्ष्म्यै नमः दिव्यलक्ष्म्यै नमः दीपलक्ष्म्यै नमः दयाप्रदायै नमः धनलक्ष्म्यै नमः धेनुलक्ष्म्यै नमः धनप्रदायै नमः धर्मलक्ष्म्यै नमः धैर्यलक्ष्म्यै नमः द्रव्यलक्ष्म्यै नमः धृतिप्रदायै नमः नभोलक्ष्म्यै नमः नादलक्ष्म्यै नमः नेत्रलक्ष्म्यै नमः नयप्रदायै नमः नाट्यलक्ष्म्यै नमः नीतिलक्ष्म्यै नमः नित्यलक्ष्म्यै नमः निधिप्रदायै नमः पूर्णलक्ष्म्यै नमः पुष्पलक्ष्म्यै नमः पशुप्रदायै नमः पुष्टिलक्ष्म्यै नमः पद्मलक्ष्म्यै नमः पूतलक्ष्म्यै नमः प्रजाप्रदायै नमः प्राणलक्ष्म्यै नमः प्रभालक्ष्म्यै नमः प्रज्ञालक्ष्म्यै नमः फलप्रदायै नमः बुधलक्ष्म्यै नमः बुद्धिलक्ष्म्यै नमः बललक्ष्म्यै नमः बहुप्रदायै नमः भाग्यलक्ष्म्यै नमः भोगलक्ष्म्यै नमः भुजलक्ष्म्यै नमः भक्तिप्रदायै नमः भावलक्ष्म्यै नमः भीमलक्ष्म्यै नमः भूर्लक्ष्म्यै नमः भूषणप्रदायै नमः रूपलक्ष्म्यै नमः राज्यलक्ष्म्यै नमः राजलक्ष्म्यै नमः रमाप्रदायै नमः वीरलक्ष्म्यै नमः वार्धिकलक्ष्म्यै नमः विद्यालक्ष्म्यै नमः वरलक्ष्म्यै नमः वर्षलक्ष्म्यै नमः वनलक्ष्म्यै नमः वधूप्रदायै नमः वर्णलक्ष्म्यै नमः वश्यलक्ष्म्यै नमः वाग्लक्ष्म्यै नमः वैभवप्रदायै नमः शौर्यलक्ष्म्यै नमः शान्तिलक्ष्म्यै नमः शक्तिलक्ष्म्यै नमः शुभप्रदायै नमः श्रुतिलक्ष्म्यै नमः शास्त्रलक्ष्म्यै नमः श्रीलक्ष्म्यै नमः शोभनप्रदायै नमः स्थिरलक्ष्म्यै नमः सिद्धिलक्ष्म्यै नमः सत्यलक्ष्म्यै नमः सुधाप्रदायै नमः
सैन्यलक्ष्म्ये नमः सामलक्ष्म्ये नमः सस्यलक्ष्म्ये नमः सुतप्रदायै नमः साम्राज्यलक्ष्म्ये नमः सल्लक्ष्म्ये नमः ह्रीलक्ष्म्ये नमः आढ्यलक्ष्म्ये नमः आयुर्लक्ष्म्ये नमः आरोग्यदायै नमः श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः मंत्रलक्ष्म्ये नमः मायालक्ष्म्ये नमः मतिप्रदायै नमः मेधालक्ष्म्ये नमः मोक्षलक्ष्म्ये नमः महीप्रदायै नमः वित्तलक्ष्म्ये नमः मित्रलक्ष्म्ये नमः मधुलक्ष्म्ये नमः कान्तिलक्ष्म्ये नमः कार्यलक्ष्म्ये नमः कीर्तिलक्ष्म्ये नमः करप्रदायै नमः कन्यालक्ष्म्ये नमः कोशलक्ष्म्ये नमः काव्यलक्ष्म्ये नमः कलाप्रदायै नमः गजलक्ष्म्ये नमः गन्धलक्ष्म्ये नमः गृहलक्ष्म्ये नमः गुणप्रदायै नमः जयलक्ष्म्ये नमः जीवलक्ष्म्ये नमः जयप्रदायै नमः दानलक्ष्म्ये नमः दिव्यलक्ष्म्ये नमः दीपलक्ष्म्ये नमः दयाप्रदायै नमः धनलक्ष्म्ये नमः धेनुलक्ष्म्ये नमः धनप्रदायै नमः धर्मलक्ष्म्ये नमः धैर्यलक्ष्म्ये नमः द्रव्यलक्ष्म्ये नमः धृतिप्रदायै नमः नभोलक्ष्म्ये नमः नादलक्ष्म्ये नमः नेत्रलक्ष्म्ये नमः नयप्रदायै नमः नाट्यलक्ष्म्ये नमः नीतिलक्ष्म्ये नमः नित्यलक्ष्म्ये नमः निधिप्रदायै नमः पूर्णलक्ष्म्ये नमः पुष्पलक्ष्म्ये नमः पशुप्रदायै नमः पुष्टिलक्ष्म्ये नमः पद्मलक्ष्म्ये नमः पूतलक्ष्म्ये नमः प्रजाप्रदायै नमः प्राणलक्ष्म्ये नमः प्रभालक्ष्म्ये नमः प्रज्ञालक्ष्म्ये नमः फलप्रदायै नमः बुधलक्ष्म्ये नमः बुद्धिलक्ष्म्ये नमः बललक्ष्म्ये नमः बहुप्रदायै नमः भाग्यलक्ष्म्ये नमः भोगलक्ष्म्ये नमः भुजलक्ष्म्ये नमः भक्तिप्रदायै नमः भावलक्ष्म्ये नमः भीमलक्ष्म्ये नमः भूर्लक्ष्म्ये नमः भूषणप्रदायै नमः रूपलक्ष्म्ये नमः राज्यलक्ष्म्ये नमः राजलक्ष्म्ये नमः रमाप्रदायै नमः वीरलक्ष्म्ये नमः वार्धिकलक्ष्म्ये नमः विद्यालक्ष्म्ये नमः वरलक्ष्म्ये नमः वर्षलक्ष्म्ये नमः वनलक्ष्म्ये नमः वधूप्रदायै नमः वर्णलक्ष्म्ये नमः वश्यलक्ष्म्ये नमः वाग्लक्ष्म्ये नमः वैभवप्रदायै नमः शौर्यलक्ष्म्ये नमः शान्तिलक्ष्म्ये नमः शक्तिलक्ष्म्ये नमः शुभप्रदायै नमः श्रुतिलक्ष्म्ये नमः शास्त्रलक्ष्म्ये नमः श्रीलक्ष्म्ये नमः शोभनप्रदायै नमः स्थिरलक्ष्म्ये नमः सिद्धिलक्ष्म्ये नमः सत्यलक्ष्म्ये नमः सुधाप्रदायै नमः सैन्यलक्ष्म्ये नमः सामलक्ष्म्ये नमः सस्यलक्ष्म्ये नमः सुतप्रदायै नमः साम्राज्यलक्ष्म्ये नमः सल्लक्ष्म्ये नमः ह्रीलक्ष्म्ये नमः आढ्यलक्ष्म्ये नमः आयुर्लक्ष्म्ये नमः आरोग्यदायै नमः श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः मंत्रलक्ष्म्ये नमः मायालक्ष्म्ये नमः मतिप्रदायै नमः मेधालक्ष्म्ये नमः मोक्षलक्ष्म्ये नमः महीप्रदायै नमः वित्तलक्ष्म्ये नमः मित्रलक्ष्म्ये नमः मधुलक्ष्म्ये नमः
कान्तिलक्ष्म्ये नमः कार्यलक्ष्म्ये नमः कीर्तिलक्ष्म्ये नमः करप्रदायै नमः कन्यालक्ष्म्ये नमः कोशलक्ष्म्ये नमः काव्यलक्ष्म्ये नमः कलाप्रदायै नमः गजलक्ष्म्ये नमः गन्धलक्ष्म्ये नमः गृहलक्ष्म्ये नमः गुणप्रदायै नमः जयलक्ष्म्ये नमः जीवलक्ष्म्ये नमः जयप्रदायै नमः दानलक्ष्म्ये नमः दिव्यलक्ष्म्ये नमः दीपलक्ष्म्ये नमः दयाप्रदायै नमः धनलक्ष्म्ये नमः धेनुलक्ष्म्ये नमः धनप्रदायै नमः धर्मलक्ष्म्ये नमः धैर्यलक्ष्म्ये नमः द्रव्यलक्ष्म्ये नमः धृतिप्रदायै नमः नभोलक्ष्म्ये नमः नादलक्ष्म्ये नमः नेत्रलक्ष्म्ये नमः नयप्रदायै नमः नाट्यलक्ष्म्ये नमः नीतिलक्ष्म्ये नमः नित्यलक्ष्म्ये नमः निधिप्रदायै नमः पूर्णलक्ष्म्ये नमः पुष्पलक्ष्म्ये नमः पशुप्रदायै नमः पुष्टिलक्ष्म्ये नमः पद्मलक्ष्म्ये नमः पूतलक्ष्म्ये नमः प्रजाप्रदायै नमः प्राणलक्ष्म्ये नमः प्रभालक्ष्म्ये नमः प्रज्ञालक्ष्म्ये नमः फलप्रदायै नमः बुधलक्ष्म्ये नमः बुद्धिलक्ष्म्ये नमः बललक्ष्म्ये नमः बहुप्रदायै नमः भाग्यलक्ष्म्ये नमः भोगलक्ष्म्ये नमः भुजलक्ष्म्ये नमः भक्तिप्रदायै नमः भावलक्ष्म्ये नमः भीमलक्ष्म्ये नमः भूर्लक्ष्म्ये नमः भूषणप्रदायै नमः रूपलक्ष्म्ये नमः राज्यलक्ष्म्ये नमः राजलक्ष्म्ये नमः रमाप्रदायै नमः वीरलक्ष्म्ये नमः वार्धिकलक्ष्म्ये नमः विद्यालक्ष्म्ये नमः वरलक्ष्म्ये नमः वर्षलक्ष्म्ये नमः वनलक्ष्म्ये नमः वधूप्रदायै नमः वर्णलक्ष्म्ये नमः वश्यलक्ष्म्ये नमः वाग्लक्ष्म्ये नमः वैभवप्रदायै नमः शौर्यलक्ष्म्ये नमः शान्तिलक्ष्म्ये नमः शक्तिलक्ष्म्ये नमः शुभप्रदायै नमः श्रुतिलक्ष्म्ये नमः शास्त्रलक्ष्म्ये नमः श्रीलक्ष्म्ये नमः शोभनप्रदायै नमः स्थिरलक्ष्म्ये नमः सिद्धिलक्ष्म्ये नमः सत्यलक्ष्म्ये नमः सुधाप्रदायै नमः सैन्यलक्ष्म्ये नमः सामलक्ष्म्ये नमः सस्यलक्ष्म्ये नमः सुतप्रदायै नमः साम्राज्यलक्ष्म्ये नमः सल्लक्ष्म्ये नमः ह्रीलक्ष्म्ये नमः आढ्यलक्ष्म्ये नमः आयुर्लक्ष्म्ये नमः आरोग्यदायै नमः श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। मंत्रलक्ष्म्ये नमः। मायालक्ष्म्ये नमः। मतिप्रदायै नमः। मेधालक्ष्म्ये नमः। मोक्षलक्ष्म्ये नमः। महीप्रदायै नमः। वित्तलक्ष्म्ये नमः। मित्रलक्ष्म्ये नमः। मधुलक्ष्म्ये नमः। कान्तिलक्ष्म्ये नमः। कार्यलक्ष्म्ये नमः। कीर्तिलक्ष्म्ये नमः। करप्रदायै नमः। कन्यालक्ष्म्ये नमः। कोशलक्ष्म्ये नमः। काव्यलक्ष्म्ये नमः। कलाप्रदायै नमः। गजलक्ष्म्ये नमः। गन्धलक्ष्म्ये नमः। गृहलक्ष्म्ये नमः। गुणप्रदायै नमः। जयलक्ष्म्ये नमः। जीवलक्ष्म्ये नमः। जयप्रदायै नमः। दानलक्ष्म्ये नमः। दिव्यलक्ष्म्ये नमः। दीपलक्ष्म्ये नमः। दयाप्रदायै नमः। धनलक्ष्म्ये नमः। धेनुलक्ष्म्ये नमः। धनप्रदायै नमः। धर्मलक्ष्म्ये नमः।
धैर्यलक्ष्म्ये नमः द्रव्यलक्ष्म्ये नमः धृतिप्रदायै नमः नभोलक्ष्म्ये नमः नादलक्ष्म्ये नमः नेत्रलक्ष्म्ये नमः नयप्रदायै नमः नाट्यलक्ष्म्ये नमः नीतिलक्ष्म्ये नमः नित्यलक्ष्म्ये नमः निधिप्रदायै नमः पूर्णलक्ष्म्ये नमः पुष्पलक्ष्म्ये नमः पशुप्रदायै नमः पुष्टिलक्ष्म्ये नमः पद्मलक्ष्म्ये नमः पूतलक्ष्म्ये नमः प्रजाप्रदायै नमः प्राणलक्ष्म्ये नमः प्रभालक्ष्म्ये नमः प्रज्ञालक्ष्म्ये नमः फलप्रदायै नमः बुधलक्ष्म्ये नमः बुद्धिलक्ष्म्ये नमः बललक्ष्म्ये नमः बहुप्रदायै नमः भाग्यलक्ष्म्ये नमः भोगलक्ष्म्ये नमः भुजलक्ष्म्ये नमः भक्तिप्रदायै नमः भावलक्ष्म्ये नमः भीमलक्ष्म्ये नमः भूर्लक्ष्म्ये नमः भूषणप्रदायै नमः रूपलक्ष्म्ये नमः राज्यलक्ष्म्ये नमः राजलक्ष्म्ये नमः रमाप्रदायै नमः वीरलक्ष्म्ये नमः वार्धिकलक्ष्म्ये नमः विद्यालक्ष्म्ये नमः वरलक्ष्म्ये नमः वर्षलक्ष्म्ये नमः वनलक्ष्म्ये नमः वधूप्रदायै नमः वर्णलक्ष्म्ये नमः वश्यलक्ष्म्ये नमः वाग्लक्ष्म्ये नमः वैभवप्रदायै नमः शौर्यलक्ष्म्ये नमः शान्तिलक्ष्म्ये नमः शक्तिलक्ष्म्ये नमः शुभप्रदायै नमः श्रुतिलक्ष्म्ये नमः शास्त्रलक्ष्म्ये नमः श्रीलक्ष्म्ये नमः शोभनप्रदायै नमः स्थिरलक्ष्म्ये नमः सिद्धिलक्ष्म्ये नमः सत्यलक्ष्म्ये नमः सुधाप्रदायै नमः सैन्यलक्ष्म्ये नमः सामलक्ष्म्ये नमः सस्यलक्ष्म्ये नमः सुतप्रदायै नमः साम्राज्यलक्ष्म्ये नमः सल्लक्ष्म्ये नमः ह्रीलक्ष्म्ये नमः आढ्यलक्ष्म्ये नमः आयुर्लक्ष्म्ये नमः आरोग्यदायै नमः श्रीमहालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। मंत्रलक्ष्म्ये नमः। मायालक्ष्म्ये नमः। मतिप्रदायै नमः। मेधालक्ष्म्ये नमः। मोक्षलक्ष्म्ये नमः। महीप्रदायै नमः। वित्तलक्ष्म्ये नमः। मित्रलक्ष्म्ये नमः। मधुलक्ष्म्ये नमः। कान्तिलक्ष्म्ये नमः। कार्यलक्ष्म्ये नमः। कीर्तिलक्ष्म्ये नमः। करप्रदायै नमः। कन्यालक्ष्म्ये नमः। कोशलक्ष्म्ये नमः। काव्यलक्ष्म्ये नमः। कलाप्रदायै नमः। गजलक्ष्म्ये नमः। गन्धलक्ष्म्ये नमः। गृहलक्ष्म्ये नमः। गुणप्रदायै नमः। जयलक्ष्म्ये नमः। जीवलक्ष्म्ये नमः। जयप्रदायै नमः। दानलक्ष्म्ये नमः। दिव्यलक्ष्म्ये नमः। दीपलक्ष्म्ये नमः। दयाप्रदायै नमः। धनलक्ष्म्ये नमः। धेनुलक्ष्म्ये नमः। धनप्रदायै नमः। धर्मलक्ष्म्ये नमः। धैर्यलक्ष्म्ये नमः। द्रव्यलक्ष्म्ये नमः। धृतिप्रदायै नमः। नभोलक्ष्म्ये नमः। नादलक्ष्म्ये नमः। नेत्रलक्ष्म्ये नमः। नयप्रदायै नमः। नाट्यलक्ष्म्ये नमः। नीतिलक्ष्म्ये नमः। नित्यलक्ष्म्ये नमः। निधिप्रदायै नमः। पूर्णलक्ष्म्ये नमः। पुष्पलक्ष्म्ये नमः। पशुप्रदायै नमः। पुष्टिलक्ष्म्ये नमः। पद्मलक्ष्म्ये नमः। पूतलक्ष्म्ये नमः। प्रजाप्रदायै नमः। प्राणलक्ष्म्ये नमः। प्रभालक्ष्म्ये नमः। प्रज्ञालक्ष्म्ये नमः। फलप्रदायै नमः। बुधलक्ष्म्ये नमः। बुद्धिलक्ष्म्ये नमः। बललक्ष्म्ये नमः।
बहुप्रदायै नमः भाग्यलक्ष्म्यै नमः भोगलक्ष्म्यै नमः भुजलक्ष्म्यै नमः भक्तिप्रदायै नमः भावलक्ष्म्यै नमः भीमलक्ष्म्यै नमः भूर्लक्ष्म्यै नमः भूषणप्रदायै नमः रूपलक्ष्म्यै नमः राज्यलक्ष्म्यै नमः राजलक्ष्म्यै नमः रमाप्रदायै नमः वीरलक्ष्म्यै नमः वार्धिकलक्ष्म्यै नमः विद्यालक्ष्म्यै नमः वरलक्ष्म्यै नमः वर्षलक्ष्म्यै नमः वनलक्ष्म्यै नमः वधूप्रदायै नमः वर्णलक्ष्म्यै नमः वश्यलक्ष्म्यै नमः वाग्लक्ष्म्यै नमः वैभवप्रदायै नमः शौर्यलक्ष्म्यै नमः शान्तिलक्ष्म्यै नमः शक्तिलक्ष्म्यै नमः शुभप्रदायै नमः श्रुतिलक्ष्म्यै नमः शास्त्रलक्ष्म्यै नमः श्रीलक्ष्म्यै नमः शोभनप्रदायै नमः स्थिरलक्ष्म्यै नमः सिद्धिलक्ष्म्यै नमः सत्यलक्ष्म्यै नमः सुधाप्रदायै नमः सैन्यलक्ष्म्यै नमः सामलक्ष्म्यै नमः सस्यलक्ष्म्यै नमः सुतप्रदायै नमः साम्राज्यलक्ष्म्यै नमः सल्लक्ष्म्यै नमः ह्रीलक्ष्म्यै नमः आढ्यलक्ष्म्यै नमः आयुर्लक्ष्म्यै नमः आरोग्यदायै नमः श्रीमहालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। मंत्रलक्ष्म्यै नमः मायालक्ष्म्यै नमः मतिप्रदायै नमः मेधालक्ष्म्यै नमः मोक्षलक्ष्म्यै नमः महीप्रदायै नमः वित्तलक्ष्म्यै नमः मित्रलक्ष्म्यै नमः मधुलक्ष्म्यै नमः कान्तिलक्ष्म्यै नमः कार्यलक्ष्म्यै नमः कीर्तिलक्ष्म्यै नमः करप्रदायै नमः कन्यालक्ष्म्यै नमः कोशलक्ष्म्यै नमः काव्यलक्ष्म्यै नमः कलाप्रदायै नमः गजलक्ष्म्यै नमः गन्धलक्ष्म्यै नमः गृहलक्ष्म्यै नमः गुणप्रदायै नमः जयलक्ष्म्यै नमः जीवलक्ष्म्यै नमः जयप्रदायै नमः दानलक्ष्म्यै नमः दिव्यलक्ष्म्यै नमः दीपलक्ष्म्यै नमः दयाप्रदायै नमः धनलक्ष्म्यै नमः धेनुलक्ष्म्यै नमः धनप्रदायै नमः धर्मलक्ष्म्यै नमः धैर्यलक्ष्म्यै नमः द्रव्यलक्ष्म्यै नमः धृतिप्रदायै नमः नभोलक्ष्म्यै नमः नादलक्ष्म्यै नमः नेत्रलक्ष्म्यै नमः नयप्रदायै नमः नाट्यलक्ष्म्यै नमः नीतिलक्ष्म्यै नमः नित्यलक्ष्म्यै नमः निधिप्रदायै नमः पूर्णलक्ष्म्यै नमः पुष्पलक्ष्म्यै नमः पशुप्रदायै नमः पुष्टिलक्ष्म्यै नमः पद्मलक्ष्म्यै नमः पूतलक्ष्म्यै नमः प्रजाप्रदायै नमः प्राणलक्ष्म्यै नमः प्रभालक्ष्म्यै नमः प्रज्ञालक्ष्म्यै नमः फलप्रदायै नमः बुधलक्ष्म्यै नमः बुद्धिलक्ष्म्यै नमः बललक्ष्म्यै नमः बहुप्रदायै नमः भाग्यलक्ष्म्यै नमः भोगलक्ष्म्यै नमः भुजलक्ष्म्यै नमः भक्तिप्रदायै नमः भावलक्ष्म्यै नमः भीमलक्ष्म्यै नमः भूर्लक्ष्म्यै नमः भूषणप्रदायै नमः रूपलक्ष्म्यै नमः राज्यलक्ष्म्यै नमः राजलक्ष्म्यै नमः रमाप्रदायै नमः वीरलक्ष्म्यै नमः वार्धिकलक्ष्म्यै नमः विद्यालक्ष्म्यै नमः वरलक्ष्म्यै नमः वर्षलक्ष्म्यै नमः वनलक्ष्म्यै नमः वधूप्रदायै नमः वर्णलक्ष्म्यै नमः वश्यलक्ष्म्यै नमः वाग्लक्ष्म्यै नमः वैभवप्रदायै नमः शौर्यलक्ष्म्यै नमः
शान्तिलक्ष्म्ये नमः शक्तिलक्ष्म्ये नमः शुभप्रदायै नमः श्रुतिलक्ष्म्ये नमः शास्त्रलक्ष्म्ये नमः श्रीलक्ष्म्ये नमः शोभनप्रदायै नमः स्थिरलक्ष्म्ये नमः सिद्धिलक्ष्म्ये नमः सत्यलक्ष्म्ये नमः सुधाप्रदायै नमः सैन्यलक्ष्म्ये नमः सामलक्ष्म्ये नमः सस्यलक्ष्म्ये नमः सुतप्रदायै नमः साम्राज्यलक्ष्म्ये नमः सल्लक्ष्म्ये नमः ह्रीलक्ष्म्ये नमः आढ्यलक्ष्म्ये नमः आयुर्लक्ष्म्ये नमः आरोग्यदायै नमः श्रीमहालक्ष्म्ये नमः।